राम राम जी थान सारा ने मेरी तरफ हूँ, और थार सारा को मेरे चैनल में बहुत बहुत स्वागत है। तो मैं काम धंधो तो लियो कर, तो मेरे मन में ही चालण लाग री को थार सागे जियां कोई टॉपिक पर कोई बात कर ल्यूं, जियां श्राद्ध अब चालण लाग रिया है, हाल में अब श्राद्ध चालण लाग रिया है। तो श्राद्ध है जका आपणा बे 7 सितंबर रविवार हूँ तो चालू होया और 21 सितंबर में रविवार ने ही समापन हो जीसी। तो देखो श्राद्ध में के के करां आपां भाई, जियां श्राद्ध भी आंगो भाई शास्त्र आंगो कहणो है भी श्राद्ध में जियां आपणा पितर होवे नी, जका धरती पर आवे है। आपणा पितर जियां कोई भी मान ल्यो पितर है तो बे धरती पर आवे है, तो वो श्राद्धां में वे आपां ने आशीर्वाद प्रदान करे। तो वो श्राद्ध है, वो जियां मान ल्यो श्राद्धां में पशु पक्षियां ने जियां खाणो खिलाणो, जियां कोई अब आपणे आम भाषा में कह दियां भी जियां कोई कागला है, कोई चिड़ी है, मेन तो कागला को ही होवे है भी छत पर आवे है, आपां जियां कोई आपणे घर में भोजन बणेड़ो होवे, दही, सब्जी या रोटी बी हिसाब हूँ आपां चूर गे बीं मां और फेर बे जियां कटोरी में घाल गे और ऊपर आपणी छत पर रखी आवां, तो बे आप ही चिड़ी कागला है बे आगे और बे चुगो पीणो कर लिया आपको, रोटी राटी रे रखेड़ी है जकी जीम लिया और पाणी भी भरगे रखां आपां, कई भरगे रख दियां तो बे आपको पाणी पी लिया और भोजन कर लिया। तो आ तो है भाई श्राद्धां में आपां के कुछ करां, के के करीजे। और लास्ट में जियां होवे अमावस ने, तो बी दिन आपां घरे कोई और चीज, मीठी चीज बणा लियां प्रसाद का रूप में, कुछ ही बणा लियो भलाई। मीठी चीज बणा के और जियां कटोरी में डाल के और फेर आपां जियां ऊपर रखी आवां घाल के और आपां आपणा नीचे आ जावां। इयां मनकियां ध्यान ने भी यही हिसाब हूँ श्राद्ध घाले। और तो मेरी दादी री सासू है, जका मैं थाने वीडियो में दिखाया पहला, तो बे जियां श्राद्ध घाले है हमेशा ही, म्हारे हमेशा ही श्राद्धां में भी श्राद्ध घाले। अब म्हारे तो पितर मन लागे है कोनी कोई, पर बे तो इयां घाले ही है श्राद्ध। तो ई बहाना हूँ जियां मान ल्यो जियां पक्षी होवे, बेचारा जीव जंतु होवे, बाने बांगी पेट भराई हो जे आपां दान पुण्य कर दियां ई बहाना हूँ, कोई बहाने हूँ ही होवे सारो काम, बिना बहाने बिना तो देखो कोई काम होवे ही कोनी। तो श्राद्धां में ओ इत्तो करने के बाद में जियां लास्ट दिन बे कोई मीठी चीज बणा दिन ता म्हे कोई मीठी चीज बणावां, तो वा लास्ट में दिन दादी है बे मीठी चीज होवे नी, बे ऊपर कटोरी में घाल के और रखी आवे। और जियां कोई चिड़ी है, कोई कागला है, बे आगे और वो चुगो पीणो बांगो कर लिया है। तो आ तो गतिविधि है भाई श्राद्धां की। और ईं मां दान दक्षिणा जकी कही जाए, बा के देणी चाहिए भाई, गरीब ब्राह्मणां ने भोजन कराणो चाहिए। जका गरीब है, साधु महात्मा, ब्राह्मण, बाने आपां आपणी यथाशक्ति के हिसाब हूँ जे आपां भोजन करा दियां, कोई भी साधु मान लियो आपणे घरे चाल के आ गयो, तो वो आपणो भाग्य है। भाई कोई साधु आपणे घरे, कोई महात्मा, कोई ब्राह्मण आपणे घरे चाल के आ गयो, तो आपां बाने आपणी श्रद्धा के हिसाब हूँ आपां बाने के कर दियां, दान पुण्य करां। तो वो मोटो दान मान्योड़ो है श्राद्ध में। देखो भाइयो, अज ताई मेरे घरे तो जे कोई साधु आयो कोनी, जे थाने कोई साधु आवे, आपणे घरे कोई दिखे आवे तो बीने भोजन करा दियो, और आप कने जकी कोई दान दक्षिणा है माड़ी मोटी, वा दे दियो। श्राद्धां में बहुत ही अच्छी चीज हुआ है दान दक्षिणा करेड़ी। ईंगा अलावा जियां कोई तिल हाथ के मां लेगे और दक्षिण दिशा में मुंह करगे और फेर जियां आपका पितरां ने कोई कच्चो दूध होयो और ए लेगे और पितरां ने आपको भोग लगाओ, लास्ट दिन लगा दियो, चाहे डेली लगाओ, वो तो आप आपकी श्रद्धा होवे। देखो, आपां नियम तो बणावांगा तो भी नियम का हिसाब हूँ ही आपां ने चालनो पड़सी। तो सीधो सरल तरीको जको श्राद्ध को है नी, वो मैं तो इयां बताऊं थाने, बाकी तो आप आपको स्वांज है, नियम हूँ चाले तो वो और भी बढ़िया है। पर मैं थाने इयां बतास्यूं भाई, श्राद्धां में जियां कोई चिड़ी है, कोई कागला है, बाने आपां ने जियां कोई भोजन कराणो चाहिए। अब तो जियां बाजार में बियां ही देखां भाई, सब लोग है बे आपगे छत के ऊपर रख गे आवे, रोटी चूर गे रखी आवे, पाणी रखी आवे घाल गे। कोई जियां भांडो आजकल आवे मिट्टी का, बहुत मोटा मोटा मर्तबान सा आवे, बांग मां घाल गे पाणी रख दियो, कोई बर्तन के मां आपको वो चूर गे रोटी रख दियो। भाई डेली को तो मीठो ना बनाओ, भले भी लास्ट दिन बना दियो। और अगर कोई साधु आ जाए अपने घरे तो बीने कर दियो दान पुण्य। तो वो तो आपकी श्रद्धा शक्ति के हिसाब हूँ है। दान पुण्य को भी बहुत महत्व है। इयां कोन का भाई दान कोई बोला रुपया को करो, तो 100 रुपया में जे 10 रुपया को ही कमाई को आपां दान कर दिया, तो वो जुड़ गे आपणे कनी वापिस आवे। तो आ बात है, घरे आएड़ा ने भूखा ने भोजन करा दिया और प्यासा ने पाणी पिया दिया, तो इयो मोटो दान तो कोनी। तो आ तो जियां मेरी डेली में कोई आ ही जाए, कई बारी आ जावे कोई, तो मैं बाने इतो पूछूं, भाई थे रोटी खास्यो तो भाई रोटी ल्या दूं, पाणी पियो तो पाणी ल्या दूं। तो वे पाणी पी लिया, कई बार कोई रोटी खाण वाला तो वे रोटी खा लिया। पर अब चालण लाग रिया श्राद्ध, तो श्राद्ध का मां तो गरीब ब्राह्मण को जको दान है, साधु आ गयो कोई गरीब बामण को दान है, वो मोटो मानेड़ो है दान। और काला तिल है, कच्चो दूध ले द्यो और बिन हाथ में ले गे और दक्षिण दिशा मुंह कर गे और आपका जक्का भी कोई पितर है बाने ओ भाई कर द्यो इतो नीम। तो बे तो सुनेड़ी बात भी मैं थाने बताण लाग रही हूँ। और ए तो चीज मैं देखी है भी, मेरे दादे सासू है भी श्राद्धां मां ओ थारे ऊपर जियां चिड़ी कागला आवे, ज्यादा तो कागला आवे, के ठा के कारण है भाई, कागला ही बोला आवे। और बे श्राद्धां तो आवे ही है। देखो आपां श्राद्धां में कागला नजर कोनी आवे के बोला आवे है। इयां तो आपां देखां आवे, पर श्राद्धां में आपां ने कागला नजर आवो करे। तो बाने आपां भोजन करा दियां बापड़ा ने, ई बहाने आपणो हो जावे दान पुण्य। तो कोई बहाने बिना तो की कोनी हुए। ए रीति रिवाज जकी चलाएड़ी है नी बियां तो सही है, पर आपणा पूर्वज है जका भाई अठूं अब छोड़ गे धरती ने उठ गया, और भैया कोई पितर है तो बांगो आशीर्वाद आपणे पर बण्यो रेवे, और बांगी जकी ईश्वरीय शक्ति है बा ई आपणे पर बणी रेवे। जियां तो ई बात को तो आपां ने, और ओ तो मैं थाने बतायो भाई रविवार 7 सितंबर तो स्टार्ट होया श्राद्ध, और रविवार 21 सितंबर का ही समापन होसी। तो जे थारूं डेली ना होवे आपणा, जियां मान ल्यो दान तो लास्ट दिन जको श्राद्ध को है, बीं दिन कोई मीठो बना गे और आपणे जियां चिड़ी कागला ने ऊपर रखी आवां और ना तो दाना ही गेर द्यो भाई, दाना गेर दियां याद रेवे तो आपका श्रद्धा हिसाब हूँ है, मन में जी हिसाब हूँ प्रेम है, जी हिसाब की श्रद्धा है, बी हिसाब हूँ थी आपां आपणो करनो चाहिए। तो मेरो तो देखो भाई, ओई केवे, तो मैं अब इतनी सोच राखूं, मैं या सोचबो कूं, देखो मेरी इन बात ने थे गलत मतलब ना निकालियो, मैं थाने मेरो एक्सपीरियंस, मेरो ज्ञान थोड़ो बहुत भी है, जको कोई छोटो सो की है, वो ही मैं थारे आगे शेयर करूं। मैं मेरी ई उम्र में कोशिश करूं भी मैं भजन करूं, मंदिर जाऊं, दान करूं, पुण्य करूं। देखो आगे की तो आपां सोची कठे भी आगे किसे टेम में के आपणे सामने आगे खड़ जीसी। तो अब जको हाल में आपणो वर्तमान में जको टाइम चालण लाग रियो है नी, बिंग मां आपां थोड़ो बहुत दान पुण्य और आज आपणे कन टाइम भी है और आपणे कने आपणी पूंजी भी थोड़ी बहुत है दान पुण्य करण खातर, भगवान को दिएड़ो आपणे भाग में सारो कुछ अभी दे राख्यो है और आपां करण भी लाग रिया, आपां काम करगे दे भी सकां, आप भी खा सकां। तो भाई श्राद्ध गा मां थोड़ो बहुत तो करनो चाहिए। देखो मैं रोटी चूर गे तो कई बारी ना घालूं, पर जियां दाना हुआ बरसा दूं, जियां बेचारी कोई चिड़कली है, कोई गुरछली है, कोई कागला है, वे आ जाए और वे आपको चुग गे ले जावे, तो वो भी तो कर द्यांगा तो ठीक है। और दान पुण्य भी होवे। और इन दिन जियां श्राद्धां मां माड़ो मोटो सोने को, चांदी को कुछ भी दान चले, जियां सोना चांदी को, गऊ को दान भी बहुत अच्छो है श्राद्ध के मां। श्राद्ध के मां अगर गऊ दान करे नी, बामणां ने दे दियो या गऊ दान कर दियो नी आपां श्राद्धां मां, तो वो बहुत ही अच्छो हुवे। तो ठीक है जी, मेरे कने जिसी कोई छोटी सी जानकारी हो मैं थाने दी, और अगर थाने पसंद आई हुवे तो मने लाइक और सब्सक्राइब मेरे चैनल ने जकां को ना करेड़ो है बे कर लियो भाई, थारी बेन ने सपोर्ट कर दियो। तो थे मेरे वीडियो में बण्या रहो और मने कमेंट आवे है, मेरो जी सोरो हो ज्या थारा कमेंट पढ़ के, थारा कमेंट देख के, थारा लाइक देख के मेरे मन में कितनी खुशी हुवे, मैं थाने बता कोन सकूं। तो मेरे तहे दिल हूँ थारो बहुत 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 धन्यवाद है कि थे मेरी वीडियो ने टाइम हूँ टाइम निकाल के देखो और लाइक और कमेंट भी करो। तो मेरी तरफ से थारो बहुत बहुत धन्यवाद है। तो अठे ही मैं मेरी वीडियो को करूँ एंड, और आगले व्लॉग में फिर मिलांगा। तब तक खातर थारो बहुत बहुत धन्यवाद।